बेटा, रोटी खा ली के? हाँ माऊ, रोटी तो खा ली। ए सब्जी कियां ही बणेड़ी? माऊ, आज तो थे कमाल ही कर दी, सब्जी तो बहुत ही स्वाद ही। ए बेटा, मैं कोनी बणाई, वो आपणे किराएदार कोनी है के छोरो? हाँ। फैक्ट्री में लागेड़ो है वो, बण बणाई। हैं? हाँ, बिंगी बणाएड़ी सब्जी। है क्यांगी? हाँ। तो बिनके सब्जी बनानी आवे? वो तो कह मैं सारो ही काम करूं, के गाबा ही धो लियो आपका, मैं दो ही बाप बेटो हाँ घरे के। तो थे बिन सब्जी बनाने को क्यां नी केयो? बेटा, धक्के ऊं मैं तो काटण लाग री प्याजिया, धक्के ऊं लेगे हाथ में के मैं बणास्यूं। माऊ, अलबत ही कीं माड़ो मोटो सोचणो, वो इड्डो मैनेजर लागेड़ो, थे बिन सब्जी बनाने को कह दियो। तो बेटा मैं के करूं, वो मान्यो कोनी, आजा। कमाल होगी। ओ माँ जी, के करो? बेटा, करूं तो के हूं, मैं या सोचूं बींग में खोदी काट दूं। अबे पेड़ पौधा सारा लगा तो दी बागवानी घणी तकड़ी छोरी। अच्छा। पर बींगा तो पेपर है, बा तो पढ़े है। इयां के? हाँ, इंग में थोड़ो घास उग रियो है, मैं उनको घास है, खुरपी लेगे और पट दूं सारो। बात सुनो मेरी, मेरे घरे इण ऊं तकड़ी बागवानी कर राखी है मैं। अच्छा। सारो काम मैं आप ही करूं, पानी, खोदी, घास, दवाई, सब कुछ। थे करो आराम, मैं हूं जमा फ्री 2 दिन, कोई फैक्ट्री में काम कोनी। अरे बेटा, फ्री तो हो, पर थारे कन मैं कियां काम ओ नहीं, नहीं, मेरे माँ ही कोनी, मन्ने ही माँ को सुख मिलनो चाहिए। थे लाड रखोगा, मैं ज्यादा काम करूंगा तो का कोन रखो? हाँ, बात तो सही बात है। हाँ, थे चलो। चलो भाई, तेरी इच्छा है तो तू कर ले फिर। हाँ, औलाद का काम मैं आप ही कर लूंगा। ले, ये छोरो तो बहुत ही संस्कारी है, बेचारे हाथ में खुरपी खोस ली और सब्जी बनावे, ये तो प्याजिया खोस लिया, के माँ जी मन द्यो के, बेचारो माँ बारो है, इंगे तो माँ कोनी। ए बेटा, आगी के तू? तो एकला ही बैठा क्यां बड़बड़ाओ यां? ए एकला के, मैं तो बी मैनेजर की बात सोची, वो आपणे किराएदार कोनी के? हाँ, के होग्यो बिंगे? होयो तो की कोनी, मैं उनको छोरो बेचारो बहुत ही भलो है। कियां? कियां के जमा ही जमीन ऊं जुड़ेड़ो है वो तो। घर को काम देख ले, आपणे किराएदार है तो कितो सारो लगावे है मने। के सारो लगा दियो थाने, इसो सब्जी तो रांध रखवाई है। ए वो खोदी काटण लाग रही है, खुरपी ले रखी है। माऊ, थे करो के हो यां, कदी तो बिन चूल्हा सारे बिठा दियो, कदी थे बिन खुरपियो दे दियो। ए मैं के करूं, वो धक्के ऊं काम करे। अरे मन तो इसे ही छोरा पसंद है। बी मैनेजर को तो निकल गयो राम। ए राम के निसर गयो बेटा, राम निसरेड़ी बात तो तू करे। मैं तो कहूं ई छोरा सागे जे रिश्तो हो जाए नी तो तू घणी सुखी रहसी। थारो दिमाग खराब हो गयो के माऊ? ए दिमाग खराब की हो गयो? ओ है जमीन ऊं जुड़ेड़ो, देख ले कितो घर को काम करे। विक्की तो थाने पसंद ही कोनी हो, के बां कन पीसो बोळो, आपां पोसावां कोनी, अब अगलो मैनेजर लागेड़ो है। ए बेटा, बात है तेरी पसंदगी और मेरी पसंदगी कोनी, बात है संस्कारां की। छोरे का संस्कार किता चोखा है, मन काम का हाथ कोन लगाण दे। ल्यो माऊ, मन्ने तो थारो ऊपरा कर जार के करनो है, मने एकला थारे पसंद होया की कोनी हुवे। अगलो घर बार आलो होवे, टाबर टीकरा आलो होवे, तो किन ठा है। ए, मैं आप ही बात कर लेस्यूं, अर तू मेरे ऊपरा कर होण की सोची भी ना, फोड़ा घणा ही पड़ेला। नहीं माऊ, मैं तो थारे ऊपरा कर जा ही कोन सकूं, थारे वो जच्चा है तो यूं बात कर देख ल्यो थे। चलो, मैं आप ही बात कर लेस्यूं, मैं बातां में ही पूछ लेस्यूं। ठीक है माऊ, मैं पढ़ूं। हाँ, पढ़ ले जा। मैं ही बे पूरिया गेरूं मशीन के मां। ले, ए पूरिया तो बाद में ही धोस्यूं, पहले बी मैनेजर ऊं ही बात करूं जाके, फेर ही कोई जी टिकेगो मेरो तो। बेटा, सो कियां गयो, थक गयो के? ना, ना, थक्यो कोनी। इन्ने आओ, इन्ने बैठो माँ जी। अरे, इन्ने बिन्ने में तो के फर्क है? ना, ना, फर्क बहुत है। मायतां को हक सिराणे को ही बणे है। बेटा, मैं तो एक बात पूछी तन, जे रीस ना माने तो। रीस अर मैं अर थारी? वाह जी वाह, एक सूं चार पूछो। मैं या पूछी तने, किने कोई रिश्ते की बात चालेड़ी है के? ना, ना, अजे तो कोई बात कोन चाली। किने कोन चाली के? ना, ना। बेटा, मैं तो या कही, जे किनी रिश्ते की बात ना हालेड़ी तो आपणे छोरी है, बा देख ल्यो थे, मैं कर ल्यां रिश्तो थारे सागे। अच्छा, रिश्तो के? कोई बात कोनी जी, रिश्तो तो खैर एक दिन करनो ही है, पर मेरे साथ तो थे के बात करो, पापा सा करनी पड़ेगी बात। नहीं, बात तो थारे पापा सागे ही करस्यां, थाने तो मैं पूछ्यो है, किनी बात तो कोनी हालेड़ी के? ना, ना, अजे कोई बात कोना हालेड़ी। तो चालो थारे पापा सागे बात कर ल्यां, मने घर बार दिखा द्यो थे। घर बार तो दिखा दूंगा, पर मन लागे कोन थारे पसंद आसी के। ना बेटा, पसंद क्यों कोनी आवे? जद थे म्हारे पसंद आ गया तो घर बार ही पसंद आ जी। चलो देख ल्यो जी, बहम काढ़ ल्यां और तो क्या है। चलो। बुला ल्यो बाने। आजो, आजो, आजो। अरे बेटा, ई घर में तो आपां आया नी, बो ही घर कोनी के यो? हाँ माऊ, है तो बो ही। तो बेटा फिर थे इन्ने तो आओ, पहले इन्ने आओ, बाकी बात बाद में करांगा। हाँ, ठीक, ना, ना, नी छोड़ो, आगे आओ। आ जाओ माँ जी, आ जाओ। ल्यो, बैठो थे। पापा, पापा, हाँ, आ जाओ, बाई ने बुला ल्यो, आ जाओ। बेटा। आवे जी। मन्ने ठा है थे ठा के गया, अर थे रिश्ता खातर मना भी कर गया। ए है मेरे पापा। राम राम जी। राम राम जी, राम राम। आऊं तो मैं मिल लिया पहली। मिल लिया नी, तो थे आन के कह्यो भई मोटे घरे करां कोनी। अब म्हारो घर मोटो है, म्हारी सोच छोटी है, के है, बताओ, कोई फर्क लाग्यो के थाने? नहीं, फर्क तो मैं तो थारो घर बार देख्यो नी, जद म्हाने तो यूं लाग्यो भई थे मोटा आदमी हो, अर म्हारे कन तो कीं कोनी देण लेण ने। एक मिनट रुको, बाई कठे? अपने श्वेता, बेटा आई ने। आजा, आजा, भाई बुलावे। बैठ। हाँ जी बहन, मिल लिया होणा थे। हाँ, मिल के गया। रिश्तेदारो, म्हाने तो थे शर्मिंदा ही कर दिया। बेटा, इत्तो अड़ंगो देख अर मैं तो घबरा गई, मन्ने के ठा भई ये जमीन हूँ जुड़ेड़ा है। अर आज मन्ने ठा पड़ गयो जी, थारी सोच के मां अमीर गरीब कीं कोनी, थारे मेहनत करके बणाएड़ो है सारो कीं। मैं तो थारा पहले घणा ही नेरा काढ़्या भई अमीरी गरीबी म्हे कोनी समझां, अमीरी गरीबी ने देखां नी तो ये रिश्ता कोनी होया करे, ऊंच नीच म्हे कोनी देखां, अमीरी गरीबी म्हे कोनी देख्या करां। थारा घणा ही नेरा काढ़्या, थारा लारा लारा था मिन्नतां काढ़ी, थे चाह भी कोनी पी के गया, कम से कम चाह तो पी जांता। अब तो समझ आ गई ना थारे बात। म्हाने तो बहुत खुशी हुई है, थे वापस दोबारा आ गया म्हारे कने, बहुत खुशी वाली बात है। म्हारो छोरो पसंद करे है, म्हारी छोरे की जको खुशी है नी, बा ई खुशी मने होसी। बिंगी खुशी में म्हारी खुशी है। बताओ म्हे के करणो धन दौलत को? जे छोरा म्हारा टाबरिया खुश ना होवे, बी धन दौलत को मैं के करां? बताओ। थे दोबारा आ गया, बहुत सोहणो काम कर दियो, बहुत ही खुशी हुई है। देखो म्हारा छोरी कियां खुश हो रही है। मैं तो बहुत खुश हूँ। ओहो रिश्तेदारो, थे तो के ठा जमीन हूँ जुड़ेड़ा हो, कोनी जुड़ेड़ा हो। थारो छोरो तो बेजा ही जुड़ेड़ो है जमीन हूँ, सारे घर को काम करे, म्हाने तो हाथ ही कोनी लगाण दिया काम के। म्हारे तो पौधा में और में सारा में खोदी आई काढ़ी है। देखो जी, म्हारे तो नी दादा परदादा मेहनत करता आया है, मैं भी घणी मेहनत करी है, मेरो छोरो भी मेहनत करे, जमीन सागे जुड़ेड़ा है। ये ऊंच नीच आली भावना म्हारे परिवार में है ही कोनी। नहीं जी यार, अब देख लियो, इतनी मोटी थारे कोठी है, फेर ही थारो छोरो मैनेजर लागेड़ो है, नौकरी करण लाग रियो है। कोठी तो बणेड़ी है, कोठी एक छात के नीचे सारो सोणो होवे, चाहे झोंपड़ी होवे, कच्चो मकान होवे, म्हे ई बात ने कोनी मानां। रहण खातर मकान बणाएड़ो है, ऊंच नीच ने म्हे समझां कोनी, और म्हे मेहनत ने पहला पहल देवां भई मेहनत करो। सही बात है जी। अब आपणे रिश्तो है पक्को है, मने कोई दिक्कत कोनी बेटा। अब तो तू राजी है के? हाँ माऊ। हाँ तो ठीक है बेटा। देखो जी, म्हाने बहुत ही ज्यादा खुशी हुई है। जी, मने तो आपने घणी खुशी है, क्योंकि मने तो थारे बरगो ही परिवार चाहिए, वो सभ्य परिवार है। देखो जी, म्हारा टाबर खुशी तो मैं खुशी। सही बात है जी। अर बेटा थे घणा ही राजी रहस्यो। ओहो माँ जी, थे पूरी बात अजे कोनी समझ्या। मैं मैनेजर कोनी लागेड़ो, मैं जमींदारो ही करां। मैं तो मैनेजर बण के आयो थारे घरे, ई खातर भई म्हे जमीन हूँ जुड़ेड़ा, म्हाने घर को सारो काम आवे। थे सोचता होणा मैं कदी चाह को कप ही बणा के कोनी पी सकूं। रोटी, सब्जी, बुहारी, खेत को, पशुआं को सारो काम आवे, वो बताण आयो थाने। अच्छा तो बेटा, मेरे तो अब समझ में आई है सारी बात। थे मैनेजर कोनी लागेड़ा, थे तो ई छोरी खातर ही गया बठे म्हाने चेतो कराण भई थाने घर को काम सारो आवे, आ ई चीज दिखाण गया थे। हाँ, आ ई चीज दिखाण गयो। सही बात है बेटा, अब मेरे समझ में आ गई सारी बात। बाकी मैं तो वो फर्श है और कोठी रा देख अर मने तो यूं ही लाग्यो जाणे आपणो तो कोई तालमेल बैठे कोनी। ओहो, ए तो जी, म्हारे पिताजी, दादो सारा काम करता धपाऊ को, जद ओ सारो धन कोई दौलत है जिको भी भगवान दियो अभी तो। नहीं, सही बात है, वो तो जी मेहनत को फल है। थे मेहनत करके कोनी रह्यो थाने। ना, ना जी, कोई शंको कोनी, थे मेहनत करके मकान बनायो है। अच्छी तरह ठोक बजा के बात कर लियो, हर एक की तरह की कोई ना, ना जी, कोई शंको कोनी यार, आपणे रिश्तो है मंजूर। अर छोरे ने मैं परख लियो, कोई दिक्कत वाली बात कोनी, सारे घर को काम आवे, मेहनत करके थे मकान बनायो है, कठे ही कोई शंका कोनी म्हारे तो। तो पिताजी आपणे बढ़िया तो भई ब्याह की तैयारी करांगा। हाँ, रिश्तो आपणो पक्को है। हाँ, ब्याह की तैयारी करो। अर बेटा ठीक है के अब? ब्याह कढ़वा के भेज दियो। हाँ, ठीक है तो। ठीक है नी? साव कढ़वा ल्यां। हाँ, अर कढ़वा फिर थाने समाचार कर देस्यां। हाँ, जद थे ब्याह करणो होवे, जिस तारीख ने मने समाचार भेजो और मैं तैयारी करां ब्याह की। ठीक है जी। चलो, ठीक है जी। ठीक है जी, फिर मैं तो चालां, म्हाने देवो इजाजत। बरात का वो भी बता दियो, कितना के ल्यावां। वो तो जी आपां, वो तो आपां बात करता रहस्यां। बता दियो, सारो कीं बता दियो, फिकर ना करियो, चिंता कोनी करनी। तो जी बात सुणो, जाणूं पहला। कैसे बियां कर लेगा। जाणूं पहला थोड़ा सा दर्शकां ने। तो बता दियो बात। हाँ तो राम राम जी। और ऊंच नीच की कोनी हुवे, मेहनत करके आपकी मेहनत को फल है वो तो। और म्हारे तो मन में ये शंका ही भी यहाँ हो सके दो नंबर का धंधा हूँ और वो मकान इतो मोटो खड़्यो करियो है, तो इसी कोई बात कोनी। रिश्तो करो सोच समझ के और बिने 10 बारी परखो ताकि आगे भविष्य में फोड़ा ना पड़े। हाँ, और बच्चा की खुशी में माँ बाप की खुशी होवे, तो एक बार बच्चा के कहण पर जरूर देखो। जरूरी कोनी कि अगलो अमीर है, गरीब है, तो बींकी सोच भी बित्ती अमीर होवे। लोग जमीन ऊं जुड़ेड़ा भी बहुत बैठे हैं। और मेहनती लोगां ने जरूर देखो, भी मेहनत करण आळा लोगां की मन तसल्ली करके अपना रिश्ता करो। हर इंसान की संपत्ति दो नंबर ऊं कोनी कमाईड़ी है, लोग मेहनत करके भी खड़्यो करे। तो वीडियो अच्छी लागे तो कमेंट जरूर करनो है, वीडियो ने लाइक करनी है, ज्यादा से ज्यादा शेयर करनी है और म्हारा जिका नया आर्टिस्ट है, आंगो मनोबल थे बढ़ाणो है। ठीक है, राम राम, जय राजस्थान।